गया फूल, अभी सुवास बाकी है, मर गया आदमी, अभी इतिहास बाकी है, अभी इतिहास बाकी है। कोई खुशियों के चाह में रोया, कोई खुशियों के चाह में रोया, तो कोई दुखों की पनाह में रोया। अजीब सिलसिला है संत जनों जिंदगी का, कोई भरोसे के लिए रोया, तो कोई भरोसा करके रोया, कोई भरोसा करके रोया। लीजिए हरिभक्ति के साथ यह ज्ञान मंच आपको सादर समर्पित। बोलिए सियावर रामचंद्र की जय। ज्ञान सेतु के निर्माण के लिए मातृशक्ति के रूप में बैठे हुए आवाज, आवाज। समस्त महतारी मन ला जय जगत। आजाद मानस परिवार आलेखुटा राजिम, जिला रायपुर के तरफ से कोटिशः नमन करथन, कृपया स्वीकार करो। सज्जनों, ये राम कथा हे अउ राम कथा के आयोजन में जिकर जिकर भी सहभागिता हे, आप सबके पावन चरण कमल मा समस्त पदाधिकारी गण के साथ ही साथ नवनिर्वाचित पंच बॉडी ग्राम चंदना और नवनिर्वाचित सरपंच महोदय या महोदया, आप सबके पावन चरण कमल मा पुनः नमन निवेदित करत राम कथा के प्रथम सोपान बालकांड सोरठा क्रमांक 261, जहां बाबा जी लिखथे, शंकर चाप जहाजो, सागर रघुबर बाहुबल, बूड़ सो सकल समाजो, चढ़ा जो प्रथमहि मोह बस। जिहाज में चढ़े रहिस, बाबा जी लिखथे सिद्धार्थ, जिहाज में चढ़े रहिसे अउ डोंगा हा टूट गे। डोंगा टूटे त जतका झिन चढ़इया रहिस ते मन बूड़ गे। बस ये धनुष यज्ञ के प्रसंग में आप सब ले चलहूं कि वास्तविक में एमे चढ़े कोन कोन रहिसे अउ बूड़िस काबर हे, ये मा चर्चा करहूं। एक छोटे से भाव पुष्प अर्पण करे के पश्चात बोल लखन सिया रामचंद्र भगवान की जय हो। भरत प्रिय राम चंद्र शंकर हरि ओम। हो, हो, हो। छत्तीसगढ़ ला कहिथे गा संगी, छत्तीसगढ़ ला कहिथे गा भैया, धान के कटोरा संगी, धान के कटोरा। मोर लक्ष्मी दाई के कोरा, धान के कटोरा। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय हो। छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। वरनहुँ रघुपति विमल यस जो दायक फल चार। बुद्धि तनु जानिके सुमिरहु पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरिहु कलेस विकार। शंकर चापु जहाजु सागरु रघुबर बाहुबलु। बूड़ सो सकल समाज चढ़ाय जो प्रथमहि मोह बस। बोल लखन सिया रामचंद्र की जय। परम आदरणीय संत समाज, रामचरित्र मानस, राम माने ज्ञान, चरित्र माने कर्म, मानस याने मन। समुचित ज्ञान ले राम के कर्म ल आबद्ध करत मन ल मर्यादित रखना ही रामचरित्र मानस के मानना आहे। अउ ये रामचरित्र मानस के प्रथम सोपान बालकांड दोहा क्रमांक 261, जहां धनुष यज्ञ के बात चलत हे। धनुष ल तोड़ना हे तहू ल यज्ञ किहिस गा। यज्ञ जइसे हमन सत्यनारायण के कथा करवाथन, चौकी चौका आरती जो भी हे, ये सब यज्ञ में गिनती आथे। मानस में छह यज्ञ हे, लेकिन आवो हम सब चलथन धनुष यज्ञ सुनी, यानी ये धनुष यज्ञ में आप सब, हम सब चलथन। ये धनुष ला रखे काबर गे रिहिसे? महाराज जनक के बेटी सीता, हालांकि बेटी के रूप में पाए हे, ऐसे तो जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की, जाके जुग पद कमल मनाऊं, जासु कृपा निर्मल मति पाऊं। ये जानकी ह कोनो नो हे गा, ये ह जगत के महतारी हे, तौन ह महाराज जनक के यहाँ बेटी बन के आए। ठीक हे, बेटी छोटे रथे तब अच्छा लागत रथे, पावत पोटारत रथन, हाँसत गोठियावत रथन। जब बर बिहाव के योग्य हो जथे ना, तब बाप महतारी टेंशन हो जथे कि जतका जल्दी हो सके हमर बेटी हे तो अपन ससुराल चल दे। महाराज जनक ला घलो अइसने लागिस। अउ महाराज जनक ला सीता के बिहाव करे के बारी आइस, त शर्त रखिस, जइसे हमू मन नइ रखथन वो। कइसने दमांद, आजकल मोबाइल में उसने चलथे, कैसे लड़का देख रहे हो भाई, ऐसे कहिके पूछथे बेटी के बाप लगा। तब ये समझ नइ आवे, वो फोन में का बताया जाए। हमर असन कर करथे नहीं थन तो डायरेक्ट कथन, "पहिली जात सगा ल देखत हन भैया, बाकी बाद में देखबो," ऐसे कहिके। नहीं गा, जात सगा ल पहिली नहीं देखबो गा। तब आजकल उसने चलथे, "कैसा लड़का देख रहे हो?" तब बताय लागथे, "भाई, मोर लइका एमएससी पढ़े, बीएससी पढ़े हे।" तब अउ नहीं तो ओकरे बरोबर लगभग पढ़े रहेगा, अउ रंग रूप में कम से कम वो मतलब बने खुले दुनों झिन ला। बाकी ये चीज बस देखे जाही, ऐसे शर्त हमन नहीं रखथन गा। कई झिन बेटी मन नौकरी पा ले रहिथे पहिली ले मइकेच में, त नहीं गा, हमू मन नौकरिहा देखत हन, ऐसे टाइप में शर्त रखथन हमू मन। राजा जनक घलोक अपन बेटी सीता के बिहाव करे बर होइस, तब शर्त रखिस काला, ये भगवान शंकर के जो चाप हे, धनुष हे, एला सोई पुरारी की दंड कठोरा, राज समाज आज जेहि तोरा। अगर भरे दरबार में अगर कोई भगवान शंकर के चाप ला, धनुष ला उठा के तोड़ दिही, ओकरे साथ में त्रिभुवन जय सहित वैदेही, बिनहि विचार करई बर तेही। बिना विचारे काकरो से होय, टूटना बस चाहिए। ओकर सन बिहाव करे जाही किहिन। एकदम उल्टा सन नी लागथे वो। भाई, हमू मन बेटी के शादी करे बर होथे त घर देखे ल जाथन गा। जउन घर ल देख लू भाई, बने बने हाबे कहाथे, ट्रैक्टर वैक्टर हाबे कहाथे ओकर मन घर। चल देथन, तब सबले पहिली का देखे जाथे? जो घर बर कुल होय अनूपा, करई विवाह सुता अनुरूपा। घर देखे ल जाबे तब आबे तहान नइ पूछे गा, कइसे उंकर घर ह, कतका जन जन हे, अइसे कहिके। त वो बड़े जन हे, वो चंदना नइ हे, त इसने बड़े बड़े घर भई, वो दू दू तीन तीन ठो बिल्डिंग हे, अइसे नइ बताथन गा। त जो घर, पहिली घर ल देखे जाथे, ओकर बाद बर, ये दमांद बाबू बनही कथे ते ह पंडरा हे, बिलवा हे, कइसने ढंग के हे, एला पूछथे गा दाई मन आबे तहाने। त नहीं, वो बने हमर बेटीच बरोबर हेबे, बने खुलही ओमन ला। त जो घर बर, ओकर बाद आखिरी में पूछथे, कइसे ओकर घर घराना बने हेबे त नइ हे कहिके। पूछथे त नइ पूछे गा? अब पूछना चाहिए, पूछे लागथे। सियान मन ह पूछथे, कइसे ओकर घर घरान मन बने हे, अइसे कहिके। नहीं, अइसे गेत रहेन गा, भेड़री में पूछेन, ओकर सगा लगधीर वाला हे, ते मन तो बने बने घराना के किस कहीं, एती तेती जादू वादू वाला नो हे, उही बात हे नहीं गा। तब सब्बो फिट मार जथे, तब हमर बेटी ला ओकर घर में शादी करके भेजथन। राजा जनक हे तउन धनुष ला रखिन, एला जउन जो तोड़ दिही, सोई पुरारी की दंड कठोरा, राज समाज आज जेहि तोड़ा। त्रिभुवन जय समेत वैदेही बिनहि विचार, तोड़ना भर हे। तहन एको कनिक हम नइ सोचन अइसे किहिन। कन्हो हो जतका भी आहे, त उहाँ कोन कोन गे रिहिस हे जानथो गा? जतका प्रतियोगिता म गे रिहिस हे धनुष तोड़े बर, राजा जनक के आमंत्रण पाके या सुन के, अइसे आमंत्रण नइ दे रिहिस हे। कई झिन भले कहि देथे, सब राजा ल नेवता नेवती त दशरथ ल काबर नइ नेवती छोड़ दिस कहिके, लेकिन वो कोनो ल नेवतेच नइ हे। सुन सुन के आहे, सुन सुन के आहे। तब घोषणा होइस गा, त सब कोई अपन अपन ले उठत जाय, उठत जाय, अउ उठ उठ के परिकर बांध उठे अकुलाई, कनिहा ला कस कस के बांधे वो। कनिहा ल काबर बांधथे? जादा बल फबथे कहिके ना गा। कनिहा ल बांधबे त जादा बल नइ फबथे गा। पहिली बखरी बोंय गा टेड़ा पाटी वाला में, तब कनिहा ल कस के बांधे, तब टेड़ा टेड़े नहीं, त दू पोहरा के उपरा फेंकाय, नहीं गा? जादा बल फबथे। तेकर सेती राजा मन हा परिकर बांध उठे अकुलाई, चले इष्ट देवन सिरुनाई, अपन अपन देवी देवता सुमरे, हे भगवान, मैं ए साल जंवारा बोहूं, कम से कम ए धनुष भला मोर से टोरवा देबे। इसने अपन अपन देवी देवता सुमर सुमर के जाय गा। तब कतका कर राजा रिहिस कथे, तब भूप सहस 10 अब्बड़ कर राजा। तब बाकी राजा मन काय कहय, हमर पारी नइ आहे भगवान, अब वो जावत हे तेकर से धनुष मत टूटबे। नहीं त हमर तो पारीच नइ आहे गा धनुष तोड़े के। अब सीता कोन हे? सीता हे तउन जगत जननी हरे, सुंदरता कहूँ सुंदर करी, ओकर बरोबर संसार में सुंदरच नइ हे। नहीं गा, तेला पाना हे। तब सब कोई इसने कहत जाय, धनुष नइ टूटिस आखिरी में, नइ टूटिस तब सब कोई, अब नइ टूटिस त घर नइ चल देतिस गा। भई ते के जे काम बर आ हस, अउ काम ह तोर से नइ बनिस, त चुपचाप घर नइ चल देतेस, त थोथना ल ओरमाय बइठे रहय ओमन गा। तब चुपचाप गोठियाय, कइसे जी तोरो से नइ टूटिस? अब्बड़ महूं उठाएंव यार, मैं हल्का छोई कहत रहेंव, लेकिन टूटबे नइ करिस भई। तब कइसे करबो, घर जाबो का? नहीं, घर नइ जान। त कइसे करबो? एक बार अउ प्रयास करबो। कइसे? एक झिन में नइ टूटिस तो नइ टूटिस जी, एके संग जाबो तब। भई तहूं सीता ल पाय बर आहस, महूं सीता ल पाय बर आहों, ये भाई मन घलो सीता ल पाय बर आहे। देखो मूर्ख राजा मन के जो योजना हे तेला गा। सीता एक झिन हे, सीता ह एक झिन हे, पाय बर आहे 1000 झिन, ठीक हे। तब कनो सब्बो मिला के धनुष टूट जही तहन कइसे करबो? सबो को उठाबो, उठ गे, धनुष टूट गे, तब ओकर बाद कइसे करबो? तहन आखिरी में एक दूसरा में लड़ाई खेलबो, जे जीत दिही तेकरे रही सीता, अइसे कहिके ओकर प्लानिंग रहय। नइ टूटिस। भूप सहस 10 एकहि बारा, लगे उठावन टरहि न टारा। 10,000 राजा हे तउन मिलके उठाय के प्रयास करिस, लेकिन धनुष हे तउन नइ टूटिस। अंततः विश्वामित्र महाराज हे तउन लक्ष्मण के बोले के पश्चात में विश्वामित्र समय शुभ जानी, सही समय ल जान के, अउ काबर सही समय ल जानिस ते कथा ल मैं नइ बतांव। भई वो कइसे सही समय ल जानिस गा? कतका बेर ओकर एक्सपायरी डेट आही तेला वो जानत रहिस हे। कोन हा? विश्वामित्र हा। तेकर सेती विश्वामित्र समय शुभ जानी, सही समय ल जान के राम ल कथे कि राम, उठहु राम भंजहु भव चापा, मेटहु तात जनक परितापा। जनक हा एकदम व्याकुल हो गे हे, मोर लइका के बिहाव च नइ होही का, लिखन विधि बैदेही बिहाव। सब राजा ला तनिया तनिया कहाथे, वीर विहीन मही मैं जानी। अब मैं जान रहे पृथ्वी में कोनो वीर नहीं है, तहु मन सुन लेव, जतका बैठे हो सुन लेव कि आज के बाद अपन आप ला सूरवीर मत कहो। अब ये बात ला सुनिस गा, तब कथे, मेटहु तात जनक परितापा, संताप हो गे, तेला मेटा के भगवान राम उठिस, वहू कर प्रणाम करिन। अब प्रणाम करे के बाद में धनुष कर गिस, धनुष कर गिस तब गुरहि प्रणाम मनहि मन कीन्हा, अउ डबल प्रणाम करिन। अब प्रणाम करे के बाद में लेत चढ़ावत खेंचत गाढ़े, काहू न लखा देख सब ठाढ़े। भगवान कतका बेर लिस, लिस मतलब कनो दिही तभे त लेबे नहीं गा, दिही ते लिही गा। तब यहाँ चौपाई में लिखिस का, लेत चढ़ावत खेंचत गाढ़े, भगवान राम लिस त दिस कोन हा कि, त भगवान शंकर दे दिस, ले अब तोर से टूट जाही भैया, अइसे कहि के। तब भगवान हे तब जइसे धनुष ला तोड़िस, तब काहू न लखा, देख सब ठाढ़ हे, जानो मानो फोटो खींचे तइसे चुपचाप सावधान हो खड़ा हो गे। पता च नहीं चलिस कतका बेर टूटिस, का होइस हे। बाबा जी हे तोन आगे लिखथे, तेहि छन राम मध्य धनु तोरा, भरे भुवन धुनि घोर कठोरा। धनुष टूट गे। अब धनुष टूटिस, तेला उपमा दिस, ए कइसे लागत हे किहिस, ए हा कइसे लागत हे किहिन। तब तुलसीदास अब लिखत रहिस गा, ये शंकर चाप जहाज, जइसे गा चंदना ले नाव पर जाना हे, ये पुल नहीं बने रहिसे, 5-6 साल या 10 साल पहिली के बात हे नहीं गा। धान बेचना हे जी मंडी में, त गाड़ा बइला में ते लेग डरन, अउ लेगे के बाद में जिहाज में डोंगा में नहीं भरन गा, बड़े बड़े डोंगा रहिस नाव पर में नहीं गा, सइघो ट्रैक्टर के धान हमा जातिस तेकर लिख रहा हे। लेगत हन, तब वो जहाज, ये जहाज ह पानी में नहीं, पानी में तौरथे भैया, रेती में नहीं तौरे, भुइयां में नहीं तौरे, है ना? तब ये जिहाज काय की? तब भगवान शंकर के जो धनुष हे, ते ह जिहाज हे। अब वो तौरत कामे हे कि तब सागर रघुबर बाहुबल, भगवान के भुजा के ताकत रूपी समुद्र में, ये नंदिया नहीं, मैं नंदिया के उदाहरण ला बतात हूँ। ये भगवान राम के भुजा में जो ताकत हे, वो समुद्र हे, ओमे तौरत रहिस हे। अब ओकर बाद अतका लिख रहिस गा, अउ लिखिस नहीं, तान नीचे वाला तीसरा चरण ला लिखिस, बूड़ सो सकल समाज। जइसे धनुष टूटिस, धनुष मतलब डोंगा टूट गे, या डोंगा खपला गे कही जाए सीधा भाव। तब बूड़ सो सकल समाज, अतकिच ला लिखिस गा, तुलसीदास ला टेंशन हो गे गा। बूड़ सो सकल समाज, धनुष टूटिस तान पूरा बूड़ गे किहिस, बूड़ सो सकल समाज, पूरा समाज जतका हे ततका ह बूड़ गे। तब अब लिख तो डरिस ये ह, मेटावत बनिस नहीं ये ला। तहन रात भर मंदिर में जाके एती तेती घूमत रहे। बूड़ सो सकल समाज, बूड़ सो सकल समाज। उहाँ राजा जनक घलोक बइठे हे, विश्वामित्र बइठे हे, भगवान राम अउ लक्ष्मण भी हे, साथ में महूँ हवों। अब बूड़ सो सकल समाज, सब्बो कोई बूड़ गे, त फेर बाँचही कोन? ये गड़बड़ हो गे। आखिरी चरण ला नहीं लिखिस वो ह। तब समझे नहीं पड़े, बूड़ सो सकल समाज, सब्बो समाज डूब गे। तब इहाँ लिखने वाला घलोक डूब गे, भगवानो डूब गे, जतका उहाँ जनकपुरी में रहिस ततका डूब गे। तब बाँचही कोन अब? तब रात कुन हनुमान जी हा लाइन ला पूरा करिस किहिस, लाइन ला पूरा करिस। बूड़ सो सकल समाज, सब्बो कोई बूड़ गे, कोन ह किहिन? तब चढ़ा जो प्रथमहि मोह बस, जे पहिलीच ले वो डोंगा में, पहिलीच ले वो डोंगा में जे चढ़े हे ते हा, अज्ञानतावश चढ़े हे ते हा, डूब गे, बूड़ गे किहिन। अब कोन कोन चढ़े हे, तेला बताबो एक भजन के पश्चात। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। भरते पिया रामचंद्र शंकर हरि ओम। तुझे सन लगन लगाया मेरे राम। तुझे संग लगन लगाई मेरे राम, मेरे राम। मेरे राम। हो, हो, रामा। मेरे राम, ओ राम। बोल लखन सिया रामचंद्र की जय। शंकर चाप जहाजु सागर रघुबर बाहुबल, बूड़ सो सकल समाजु चढ़ा जो प्रथमहि मोह बस। जिहाज ह का हरे, समझ आइस गा? नहीं समझ आवत का? भगवान शंकर के धनुष ह जिहाज हे, डोंगा गा। भगवान राम के भुजा के बल ह समुद्र हे। अब धनुष ह टूट गे, त धनुष ह टूट गे, तेम जे चढ़े रहिस, ते मन बूड़ गे। इहीच बात हरे ना, समझ आइस अतका धुन ले। अब कोन कोन चढ़े रहिस, तेला हनुमान जी महाराज लिखिस, चढ़ा जो प्रथमहि मोह बस। कोन कोन चढ़े रहिस हे वो डोंगा में? बाबा जी लिखिस, आठ झिन ह चढ़े रहिस हे। के झिन ह? आठ झिन ह। सब कर संशय अरु अज्ञानु, मंद मही पन कर अभिमानु। सब कर संशय एक हो गे, दूसरा अभिमानी राजा मन चढ़े रहिस हे, दू हो गे, तीसरा भृगुपति केरी गरब गरवाई, परशुराम एकदम तमतमा के आ गे रहिस हे। नहीं गा, एकर बाद में आथे, लेकिन ओला ये पता रहिस कि मोर गुरुदेव धनुष ला कोनो नहीं तोड़ सके कहिके। तीन हो गे, सुर मुनि वरन केरी कदराई, देवता मन घलोक रूप बना के आ रहिस धनुष एक गल देखे बर। अब सिय कर सोच, माता सीता ल घलोक थोड़किन सोच हो गे रहिस, हे भगवान, कइसनो करके टोरवा देतेस अइसे वाला। ओकर बाद में जनक पछतावा, जनक एकदम पछता गे रहिस, लिखा न विधि वैदेही बिहाव कहिके। यहू मन बइठे रहिस, अब एक झिन अउ बइठ गे। कोन? रानीन कर दारुन दुख दावा। रानी ह घलोक एकदम सोच में पड़ गे रहिस हे, अपन आदमी राजा जनक ला एती तेती कहे गा, ये डोकरा हो गे, एकर अक्कल नहीं हे का, अइसे वाला बात बताहूं, बोल दिल लगा के। तब ए मन ह चढ़े रहिस आठ झिन, आठ झिन चढ़े रहिस, ते मन ह धनुष रूपी डोंगा ह टूटिस तहन बूड़ गे। अब कइसे चढ़े रहिस तेला बतात हंव, ठीक हे। सब कर संशय, सब कोई ह, गांव के मन कहे गा, नगर के मन कहे, काबर पूरा हल्ला हो गे रहिस हे गा। भगवान राम ह जइसे ही जनकपुरी में घूमिस नहीं गा, फूल ले बर गे रहिस, अउ जनकपुरी ला देख के आ जाओ भई, अइसे कहि भेजे रहिस गुरुदेव ह। सब कोई के मन हो गे रहिस, इहीच दमांद बने के लइक हे, इहीच दमांद बने के लइक हे कहिके। लेकिन बात ये हे कि सब कोई हे तौन सोचे लग गे, जब धनुष तोड़े बर आइस राजा मन, तब यहू मन बइठे रहय ऊपर सिंहासन में। तब हाथ जोड़ के बिनती करे गा, का बंदी पितर सुर सुकृत संभारे, अपन अपन पितर देवता ल मनाए सबो कोई, अउ अपन अपन जो पुण्य हे, तहू ल काय हमर पुण्य घलोक लग जतिस। काबर जो कछु पुण्य प्रभाव हमारे, तो शिव धनु मृणाल की नाई, तोरेउ राम गणेश गोसाई। ठीक हे, हे भगवान, एकरे से धनुष टूट जतिस, एकरे से धनुष टूट जतिस। अइसे कहिके अब 10,000 राजा ददा अपन अपन इलाका के ब्लॉक के एकदम ओमन ह सूरबीर हरे गा, छंटवा छंटवा गे रहय पूरा राजा मन धनुष तोड़े बर। अउ कइसने कइसने राजा किहिन, तब द्वीप द्वीप के भूपति नाना, नाना बने के लइक मन घलोक गे रिहिसे। सही था बेटी, हाँसो त मन। लिखे भई, द्वीप द्वीप के भूपति नाना, नाना बने के लइक मन घलोक सीता ल पाए बर गे रिहिसे। तब काकरो से नी टूटे गा, तब पूरा गांव के मन ल हे नी हो जाथे गा, कइसे गा उंकर घर लइका अत्ते कन बाढ़ गे भई, वहाँ 35 साल हो गे कथे, अभी ले बर बिहाव नी होए हे। हे भगवान, कनो कर खोरवा कनो भिड़ा देतेस रे भई, ओकरे बर अइसे नी कथन का? तब इसने ढंग के सब कोई अर्जी बिनती मनाए, वो मन नहीं जाने कि ये भगवान राम ही धनुष ल तोड़ही कहिके। तेकर सेती किहिस पहिली ले तिही मन चढ़ गे किहिस। मोह बस, ये मन चढ़ गे, एक झिन हो गे। दूसरा, मंद महीपन कर अभिमानु। ये राजा मन के अभिमान हे तउन चढ़े रिहिसे। काबर? एकदम तो अइसे अइसे करके जाए गा, धनुष ल उठाए बर नहीं, अइसे अइसे करके। अरे, आपसे नहीं टूटा, चलो मैं देखता हूँ, अइसे कहिके जाए गा। अब मैं पहिली ले बताए हूँ, कनिहा ल बांधे रहय, परिकर बांध उठे अकुलाई, एकदम अग्याक उठे ओमन ह। अब अग्याक उठे नहीं, धनुष कर जाए, अउ धनुष ल कइसे उठाए का? तमकि ताकि तकि शिव धनु धरी, तमक तमक के, खिसिया खिसिया के, तमकि ताकि तकि शिव धनु धरी, तमक तमक के उठाए, खिसिया खिसिया के उठाए, तब वो धनुष हे तो नहीं उठिस। तो किहिस कि दूसरा नंबर के चढ़इया यात्री ये मन हरे, भगवान शंकर के धनुष रूपी डोंगा में मन ह बइठे रिहिसे। तीसरा बात, अज्ञानू, अज्ञानी मन ह राम सीता, राम सीता कनो अलग थोड़े गा, राम सीता ह अलग नो हे वो। गिरा अर्थ जल बीच सम कहियत भिन्न न भिन्न, बंदव सीता राम पद जिनहि परम प्रिय खिन्न। ये मन अलग अलग नो हे, ये मन एक के दू रूप बने हे गा। जइसे ढंग के गा, उहीच में धोखा खाथे हमर मन के सियान मन ह गा। हमर सियान मन धोखा खाथे। बहू लड़थे अउ बेटा ल भाथे, नहीं गा? तब बहू अउ बेटा देख के अच्छा रहेगा। भई तोर बेटा के पीछू में बहू आहे, अउ ओतका दिन ले मोर बेटा, मोर बेटा केहे। कइसे रे टूरा, जब ले बिहाव होय तब ले हमर मन के बात ला नहीं माने, हमर मन के हक ले छूट के भइया ये अइसे कथे। त तिही छोड़वाहस का गा, बहू के हाथ में नहीं देस, तोर बेटा के हाथ लगा, त तोर हक ह छूटी गे हे गा। ठीक हे, तब ओमन एके हरे, बहू अउ बेटा ह एक हरे। बहू ल भावे, बेटा ल नी भावे, तभो नी बने, बेटा ल भावे, बहू ल नी भावे, तभो नी बने। त राम अउ सीता ला ये मन अलग-अलग समझत रिहिसे, अज्ञानतावश। तीसरा नंबर के चढ़इया ये मन हरे किहिस। इकरो दिमाग काम नी करत रिहिस किहिन। चौथा, भृगुपति केरी गरब गरवाई। परशुराम एकदम अलमस्त रिहिस रहे बर कि मोर गुरुदेव के धनुष ला दुनिया में कोई टोर नहीं सके। लेकिन बाद में, एकर बाद में आथे, तेकरे सेती ते एकदम देखिस गा। हालांकि पहिली भगवान राम ला देखे रिहिसे, राम ही चितई रहे थकी लोचन, रूप अपार मान मद मोचन। भगवान राम ला देखिस नहीं, ते एकदम आश्चर्य हो गे, एक टक लगा के देखिस, भगवान राम कोन हरे? ज्ञान अखंड एक सीतावर, वो अखंड हरे भगवान हा। लेकिन बाद में नजर पड़ गे, वो खंड में, टूटा धनुष में, टूटा धनुष में नजर पड़ी, तहन एकदम दिमाग खराब हो गे। अरे, ये ल कोन टोरे हे? राजा जनक ल कही परिस, कही जड़ जनक धनुष कही तोरा, राज समाज, अरे राज समाज में, अरे जड़ जनक, जनक असन ला मूर्ख जड़ कही दिस। नहीं गा, इतना तमतमाय रहय, अउ वो ते अतका कहय, सो बिलगाई बिहाऊ समाजू, नहीं ते मारे जइहैं सब राजा। अरे अपन होके अलग आ जाओ, अगर तुम्हार प्राण बचाना है तब कोन तोड़े हो ते हा। अतेक ओकर अभिमान रिहिन। तहू ह वो धनुष में चढ़े रहिन। अउ ओकर बाद बाबा जी हे तउन लिखथे कि सुर मुनि वरन केरि कदराई, देवता मन ह घलो गा, देव दनुज धरि विविध शरीरा, देवता मन घलोक ना अलग-अलग रूप बदल-बदल के आए रिहिसे। हमू मन ह बदलथन ते नइ बदलन भई, हमन बदल डरथन त ओमन नइ बदल सकही गा। अभी देखबे नहीं त एकदम अलग बइठे नहीं गा, ये दे कपड़ा लत्ता अलग हे, चंदन चोवा लगे हे। हमरो मन के घर में जाबे तहान तोर कोन चंदन चोवा लगाही भइया, बदल गे रूप ह, हे नहीं भई? लइका लोग करके तहाने लइका लोग मन के बात ला सुनबे अउ बाई के बात ला सुने ला लाग जथे, नहीं गा? कतको बबा जात के मेछा अइसे रही गा, दूसरा जगह मेछा वाला मन के कहत हों गा, अब जेकर नीच रही तेला कइसे कर डरहूं। दूसरा जगह इतना पावर बताही, मेछा इसने करत रही। काबर? ए मर्द मन के मूंछ में ताव रथे कथे ना गा। अइसे रही, लेकिन उही हा घर में जाही नहीं, अउ एक्के कनी कनो गुरेरही नहीं, तहान ओकर मेछा नीचे हो जाही ओ। नारी विवश नर सकल गोसाई, नाचहि नट मरकट की नाई। बेंदरा बरोबर नाचे लग जथे। तोला केहे रहेंव, नइ केहे रहेंव, नहा पड़ल हो, दे चीज लानबे कहिके। वो भुला गे हों, गउले काली जाहूं त लानहूं। अउ ऑफिस में जाही त, "अरे, इधर पानी लाओ रे," कही वो ह। नहीं गा, उसने तो होथे गा, उसने होवत रहत रथे एक जगह गा। एक झिन हा अपन बाई ल अब्बड़ दबाए वो, अब्बड़ दबाए। कही होही त मैं तरिया ले आवत हों, अउ तरिया के आवत ले तोर खाना पक जाना चाहिए, वरना। त वरना किहा तहान वो एकदम घबरा नइ जाए वो। त धक्का लकड़ बिचारी उता धुर्रा लकड़ी मन ला जोरतिस, उता धुर्रा रांधतिस। अउ कही होही तहाने ऑफिस जाने का टाइम हो गया और आयरन करके रखना, वरना, अइसे कहे तहान गा। एकदम घबरा जाए, एकदम परेशान हो गे रिहिस गा, वरना कहे तहाने गा। अब एक दिन पड़ोसिन डोकरी घर इसने बइठे ल गिस, बइठे ल गिस तहान सियानिन कथे, "कइसे बेटी, दिने दुन एकदम सुखावत हस ओ तेहा, कइसे तबियत वबियत तोर बने हे धुन नइ हे?" अइसे कहिके पूछिस। त नहीं दाई, मोर तबियत वबियत सबो बने हे वो, वो हमर घर नहीं, तोर बेटा हे वो, अब पारा पड़ोस के बेटा नइ हे गा, तोर बेटा नहीं, कही होथे तहान जल्दी खाना लाव वरना, अइसे कथे तहान मोला एकदम धुकधुकाए असन लागथे। एको कनी कही होथे न, ऐसा करो वरना, त ओकर वरना ल सुन सुन के मैं एकदम धक धका जथों दाई, मोला समझ नइ आवत हे, उही चिंता मोला घेरे रथे, तेकर सेती मैं दुबली पतली हो गेंव किही। तब सियानिन कथे, "एक बात मानबे मोर बात ला, मोर बात ला मानबे, वो भुला जाही वरना केहे बर," किही। अउ सिखोइस पढ़ाइस गा, अउ वो सियानिन के बात हरे, अउ ओकर बाद में अइस नहा के, त वरना वाला, त एक कनिक सुनिस, दूसरा दिन होइस तहान कथे, "ये त इसने करतेच हे, तेकर ले सियनहिन के मंतर ला चालू करों का?" अइसे कहि किहिस गा। "ऐसा करना, ब्रश वगैरह निकाल के रखना, वरना," अइसे किहिस। त निकालिस, निकाले बर, "ठीक है, मैं ब्रश कर रहा हूँ, गरम पानी करना, वरना," अइसे किहिस नहीं गा, "गरम पानी करके रखना, वरना।" तब ये हा वो बोलिस एक घांव, चिटोपोट नइ करिस। "सुन रही, कोई नहीं सुन रही हो? गरम पानी करके रखना, वरना," अइसे कहि, "वरना क्या कर लोगे?" अइसे कहि किहिस गा, ओकर माई लोगिन ह गा, ओकर बाई ह, "वरना क्या कर लोगे?" कि "ठंडा पानी में नहा लेंगे," कहि दिस। उतर गे गा, घऊ उतर गे। तब ते कइसनो रहे रे बाबा, सब कर चलही तोर, लेकिन बाई कर तोर नइ चले, नरम होएच ल लागही। तेकरे सेती किहिस रे भइया, देव दनुज धरि विविध शरीरा, विपुल वीर आए रन धीरा। यहाँ देवता मन ह घलो अलग-अलग रूप बना करके आए रिहिस, वहू मन चढ़े हे। ओकर बाद अउ चढ़इया बाँचे हे। कोन कोन अउ चढ़े वो डोंगा में, तेला बताहूँ एक भजन के पश्चात। बोल लखन सिया रामचंद्र भगवान की जय हो। चंद्र शंकर हरि ओम। शंकर चाप जहाज सागर रघुबर बाहुबल, बूड़ सो सकल समाज चढ़ा जो प्रथमहि मो बस। पांच झिन गिनत रहेव का? के झिन होइस तेला? चढ़इया मन लगत होगा। चढ़इया काला, ते कइसे देवता चढ़इया थोड़े कहात कन्हैया। याने वो डोंगा में चढ़इया हा, गिनती गिनात रहेंव मैं तुमन ला। पांच झिन होय हे ना, तीन झिन अउ बांचे हे। कोन कोन अउ चढ़े किहिन? त सीता घलोक चढ़े रिहिस वो धनुष में, धनुष रूपी डोंगा में किहिन। कइसे? सब कोई टोर के आ गे वो, अउ भगवान राम के जब पारी आइस नहीं, तब ओला रेंगत देखिस, तहाने सीता ह मने मन में, मने मन में, मने मन में मनावत रहय। कोन ला? मन ही मन मनाव अकुलानी, होउ प्रसन्न महेश भवानी। भगवान शंकर ला मनावत हे, हे भगवान, तोरे धनुष हरे, अब तिही किरपा करबे तब एकर से टूटही, काबर मैं मंदिर में एकर से बिनती कर रहे हूँ माता से कि इही मोर पति बने कहिके, मनु जाहि राचेउ मिलहि सो बर, अइसे कहिके आशीर्वाद दे हे, तब तोरे धनुष हे महाराज, तब जल्दी टोरवा देतेस अइसे कहिके। नहीं गा, भगवान शंकर के धनुष हरे वो ये हा। कइसे? त्रिपुरासुर राक्षस ला मारे बर होइस, तब ये धनुष के निर्माण करे गिस। सब धनुष हा लोहा के बनथे, स्टील के बनथे। हमन हा लीला खेलथन तब कमचील के बनाथन न गा, धनुष बाण ला गा, गांव में लीला खेलथन तब। लेकिन ये हा धनुष बनइन त्रिपुरासुर ला मारे बर, मरत नहीं रहिसे गा, त दधीचि के हड्डी से बनइस। दधीचि के हड्डी से बनइस। अब परहित सरिस धरम नहीं भाई, हमर असन तोर असन होते नहीं भइया, ते मरत रबे, अपन ददा बर घलो कने खून देल कही नहीं त 10 बार सोचे लागही, पइसा में नहीं मिले का भइया, अइसे कहिके नहीं गा। तोर खून मांगही, मान ले जाए, खून के जरूरत हे, ददा अस्पताल में पड़े हे, तब एक बाटल खून के जरूरत हे यार, ओकर बाद ही हमन ऑपरेशन करबो भाई, तोर पिताजी कइसे करही नहीं, त तोला सोचे लागही, मैं देंव त नहीं देंव कहिके। लेकिन दधीचि अइसन राजा रहिसे, जे ह अपन हड्डी ल दान कर दिस। तब हड्डी मिलही कइसे? शरीर हे, अउ शरीर में मांस हे, रक्त हे, ओकर नीचे में हड्डी हे। हड्डी ल निकालना हे, तब काय करिस? नून ला डारिस कथे गा ओकरे ऊपर, नून ला। तब जतका जंगल में पशु रिहिसे, गऊ माता मन रिहिसे, त गऊ माता मन ला बलइस अउ नून के भोरहा में चांट चांट के मांस मन ला पूरा खतम कर दिस। तेकर बच के हड्डी हड्डी नहीं बांचिस गा, भाड़ा छाड़ बांचिस रे भाई ओकर। त धनुष कइसे बनाया जाए? त धनुष बनिस, पूरा लंबा बन गे धनुष हा, लेकिन ओला जोड़े बर बीच में हाड़ा खांगे गा। बड़े जन धनुष बन गे, लेकिन बीच में जोड़े बर हाड़ा खांगे। तब कथे, "का हाड़ा ल जोड़न एमे, का हाड़ा ल जोड़न?" कहिके। तब दधीचि के नाक के हड्डी ला धनुष के बीच में जोड़िस, तेकर सेती एकर नाम पिनाक पड़ गे। नाक के हड्डी जोड़िस, तेकर सेती पिनाक पड़ गे एकर धनुष के नाम। त ये धनुष हरे, तेकर सेती सीता हे तउन भगवान शंकर ला मनावत हे, "हे भगवान, तोरे धनुष हरे, तोरे कृपा होतिस त टोर देतिस, अउ टोर देतिस त मोर काम ह बन जतिस।" इही बात नहीं गा। ओकर बाद में माता ल मनावत हे, "होउ प्रसन्न महेश भवानी।" भवानी ल मनइस। माता ला एकर सेती मनावत हे कि जब फुलवारी गे रिहिस, माता के आज्ञा पा करके गौरी पूजा के लिए, गौरी पूजन जननी पठाई, गौरी माता के पूजा के लिए फुलवारी गे रिहिसे सखी मन के साथ में। तब उहाँ गौरी माता के अब्बड़ पूजा पाठ करिस वो, "जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी।" जे बेटी मन के बिहाव कनो नहीं होत होही, बिहाव करे के शौक हे या तो उमर हो गे तेकर बाद भाई, तब कनो एक दू साल में कनो दमांदे नहीं मिले गा योग्य, तब कइसे कर डरबे नहीं भाई। त ये चौपाई मन ला ये करके याद करे करो, बिल्कुल मैं गारंटी देत हूँ, अवइया साल में तुंहर मन के संबंध हे तो या घर हे तो बनही। ए करके चौपाई ला। कदे करके ला, सीता जी फुलवारी गे रिहिसे, ओकरे सेती कातिक नहाय ल जाथे वो। अब फुलवारी ल गे रिहिस तब एके झिन नइ गे रिहिसे, सखिन समेत, सखी मन के संग गे रिहिस अउ गौरी माता के पूजा करिस हे। गौरी माता के पूजा ये करिस कि जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी। हे गिरिराज के बेटी, हे महेश के अर्धांगिनी। पहिली बेटी बर बिहाव नइ हो रहा त बेटी नइ कथन वो, तब बेटी काकर बेटी, तेकर सेती ओला किहिस। दूसरा बात, पत्नी रूप ला वर्णन करिस, महेश के पत्नी, वो भगवान भोलेनाथ के पत्नी हे, तो जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी, जय गज बदन षडानन। माता महतारी बन गे, तब बेटा मन के नाम लेवत हे, हे गणेश के महतारी, अइसे कहिके पूजा करत हे। अब अतेक पूजा करिस, अतेक पूजा करिस कि मैं बता नहीं सकों। भव भव विभव पराभव कारिणी, विश्व मोहनी सवस विहारिणी। एक कनिक सुनत रहो, तुमन ह समझ आवत हे, नहीं आवत हे, वहां तक आवाज ह आवत हे ना? एक कनिक ध्यान से सुनो। तुमन कोन कोन तीजा उपास रथो? ये पूजा करत तेकर सेती मैं बात ला लानत हों। तुमन कोन कोन तीजा उपास रथो? हाथ ऊपर करो। कई झिन ससुरार जाथे नहीं, तभो नहीं रहे गा, नहीं सके ते मन ह। एके दू झिन रथो त नहीं रहा वो। लगभग सबो कोई ह, जे ह ससुरार चल देथे मन ह रथे। अब कई झिन कुंवारी में घलो करथे, कुंवारीच में रहना चाहिए रहे बर, खास कुंवारीच में रहना चाहिए। तब मैं तुमन ला पूछथंव वो, एक दिन अउ एक रात उपास रथे, है नहीं भाई? अब आजकल के बहू बेटी मन नहीं सके कहिके आधा रात कुन खा घलोक देथे गा, फल वाला रे बेटी नहीं लागे कहिके। तब एक दिन एक रात उपास रथो, अउ ओकर बिहान दिन पूजा करथो, नहा खोर के। का के पूजा करथो वो? का के पूजा करथो कथो? जोर से चिल्ला के बता त नोनी, काय कथे तोर चाची मन ह? शंकर भगवान के, शंकर भगवान के तो पूजा करबेच करथे वो, लेकिन मैं सुरता करवात हों, बइला के पूजा करथे बिहनिया कुन। बइला के पूजा करथे त नहीं करे? बइला के पूजा करथे, एक ठोक नहीं, दू दी ठोक बइला के, एक ठो पक्की वाला बइला के अउ एक ठो कच्ची वाला बइला के। ध्यान चाहूं तुहर मन के, वो मन टोली वाली हरे बैठी अभी, तान देखो। तब एक दिन एक रात उपास हे, बिहान दिन धास वाला हे उपास, धास ह बिहान दिन होथे। अब ओकर बाद बिहान दिन नहा खोर के आ गे, नहा खोर के आके बइला के पूजा घलो कर डरे तुमन ह। निवेदन करहूं दाई, तुमन ला पूछत हों, एको साल तुंहर बइला भूंकरे हे वो? नहीं भूंकरे हे। त लगथे मोला या तुंहर बइला में कमजोरी होही या तुंहर पूजा पाठ में कमजोरी होही। दाई सीता हा जब गौरी माता के पूजा करिन, तो विनय प्रेम वश भई भवानी, खसी माल मूरत मुस्कानी, पथरा के मूर्ति हाँस दिस। हाँस दिस त हो। तेकर बाद कथे, सुनु सीस सत्य असीस हमारी, पूजहि मन कामना तुम्हारी। तोर मन में जे पति देवता बइठे हे, मोर आशीर्वाद हे सीता कि उही वर हे तउन तोर वर बनही। ये आशीर्वाद दे रहा हे गा। तेकर सेती बिनती करत हे कोन दाई सीता हा, होहु प्रसन्न महेश तोर धनुष से, तेकर सेती तोला माथ नवात हों, अउ ते मोला आशीर्वाद दे हस। मनु जाहि राचेउ मिलहि सो बर, सहज सुंदर सांवरो। तेह मोला उही पति मिलही के दाई, तोर आशीर्वाद मोला अब फलीभूत होना चाहिए। ओकर बाद में ओकर लोग लइका घलोक पूजा पाठ करिस गा। सीता ह राम धनुष तोड़े बर निकले हे ना, अउ मनावत ये हे, वरदायक गणनायक देवा, हे गणेश महाराज, ते वर देवइया में सबसे श्रेष्ठ हस रे भई। तब ते हा एक कनिक एक काम करतेस, मैं तोर निवेदन करत हों, प्रार्थना करत हों, ये धनुष ला हल्का कर देतेस कहिस। धनुष ला हल्का कर देते ताकि राम ह तोड़तिस। काबर ए राम कर कतका ताकत हे तेल मैं जानत हों, फुलवारी में देखे हों। फूल ला तोड़िस, फूल ला तोड़िस, ततकिच में भाल तिलक श्रम बिंदु सुहाए, फूल ल तोड़िस ततकिन में भगवान राम ह पसीना पसीना हो गे रिहिस हे। ते सीता देखे हे, तेकर सेती कथे, फूल ल तोड़िस तब तो पसीना पसीना हो गे रिहिस हे। अतेक बड़ धनुष ल तोड़ने वाला हे, तेकर सेती कहाथों, वरदायक गणनायक देवा, तुम ही उचित तब मोक आज लगे तुम्हि फल सेवा। जतका सेवा करेंव भगवान, आज मैं तोर वरदान के अभिलाषी हूँ, अइसे कहिके सीता बिनती करत रहय। तीनों झिन के बिनती करे के बाद में धनुष के बिनती करिस वो, ये मन नइ मानत हे, एक काम कर न धनुष, तिही समझ जा न का, निज जड़ता लोगन पर डारी, होवई हरू, ते हरू हो जतेस, होवई हरू, ते हरू हो जतेस। काबर? तब किहिस, सब कोई मोला देखत हे, अउ ते मोला हरू हो जा कहत हस, हल्का हो जा कहत हस, त सब कोई देखत त मैं कइसे हल्का हो जाहूं, अइसे किहिन। तब ते ह आदमी मन डहर ल मत देख न, कोन काय कहत हे, कोन कइसे देखत तेला। धनुष ल कहत दाई सीता ह, होवई हरू रघुपति ही निहारी, भगवान डहर ल देखिए, डहर कोन काय कहत तेला छोड़, अइसे कहि किहिन। निज जड़ता लोगन पर डारी, तब मोर में वजनता हे, भारीपना हे, तेला कहाँ करों किहिन, त ये बइठे राजा तिकर ऊपर लदक दे किहिन। निज जड़ता लोगन पर डारी, होवई हरू रघुपति ही निहारी। दाई सीता हे तौन इस प्रकार बिनती करत हे, तेला किहिस, ये हा छठवां नंबर के चढ़इया हे डोंगा में। ये दाई सीता घलोक चढ़े हे, जब तक डोंगा रिहिस तब तक, लेकिन वो बाद में डूब गे हे ना, अभी दू झिन चढ़े बर बांचे हे। के पहिली एक भजन परोसन, बोल लखन सिया रामचंद्र भगवान की जय हो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। अइसन भोले बाबा राम, कइसे मनाबे वो गौरा, तैं हरेसर राजा राम। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे वो गौरा, तैं हरेसर राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे वो गौरा, तैं हरेसर राजा ला। भांग धतूरा पी धुनी रमाए, नाचे अउ बजाए। भांग धतूरा पी धुनी रमाए, नाचे अउ बजाए। डम डम डमरू वाला ला, कइसे मनाबे वो गौरा, तैं हरेसर राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे वो गौरा, तैं हरेसर राजा ला। मनाबे वो गौरा, तैं हरेसर राजा ला। ए हो। कइसे मनाबे वो गौरा, तैं हरेसर राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे वो गौरा, तैं हरेसर राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे वो गौरा, तैं हरेसर राजा ला। डम डम डमरू वाला ला, कइसे मनाबे वो गौरा, तैं हरेसर राजा ला। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। शंकर चाप जहाज सागर रघुबर बाहु बल हूँ, बूड़स सकल समाज, चढ़ा जो प्रथमहि मोह बस। छह झिन चढ़ गे गा, आठ झिन चढ़े ओमे, छह झिन हो गे। सीता के मन घलोक धुकुर पुकुर, धुकुर पुकुर हे, टूटही त नहीं टूटही, फूल तोड़िस तेमे पसीना आ गे ला, त धनुष ला टोर पाही कि नहीं टोर पाही, अइसे ढंग के, त यहू चढ़ गे रिहिसे। छठवां नंबर में कोन चढ़ही, अइसे किहिन ना, तो सी एकर सोच, जनक पछतावा, जनक पछता गे गा। मैं का जानों भइया, मोर फदित्ता इसने हो जाही, अतेक बड़ समाज में कहिके। सीधा सीधा बोलिस, कहूँ का इहा लाभ न भावा, कोउ नहीं शंकर चाप चढ़ावा। एको झिन ला पसंद नहीं हे जी, मैं जो शर्त रखे रहे हूँ तेमे। तजहु आस निज निज गृह जाऊ, लिखन विधि बैदेही बिहाऊ। अपन अपन घर चल देव भइया, अब जो आशा लेके आ रहे तेला छोड़ के किहिन। तेकरे सेती लखन लाल के दिमाग खराब हो गे। कथे, ये कइसे सियान होके अलकरहा गोठियाथे जी? जनक हा वीर विहीन मही मैं जानी, कथे, कइसे अलकरहा असन गोठियाथे सियान होके? हे भगवान, जो तुमरे अनुशासन चाहों, कंदुक यू ब्रह्मांड उठावों, कमल नाल जिमि चाप चढ़ावों, सत जोजन प्रमाण ले धावों। तोर आदेश होही, त ये धनुष ल कोन कहय, कंदुक यू ब्रह्मांड उठावों, ये ब्रह्मांड ल गेंद बरोबर उठा के पटक सकत हों कि नहीं गा? तब जनक पछतावा, जनक ह घलोक पछतावत रहिसे, तहू ल वो डोंगा म चढ़े रहिसे। आखिरी में रानी हे के नाम हे, रानीन कर दारुण दुख दावा। रानी हा एकदम कलप गे गा। राजा असन जब हदास हो गे, राजा असन हा हदास हो गे, तब रानी असन के का ठिकाना? अपन सहेली कर गोठियाय, बहिनी, ये लइका मन जावत धनुष ला तोड़े बर, बड़े बड़े से नी टूटिस बहिनी, त ये लइका से कइसे धनुष ह टूट जाही? राजा के दिमाग ह घलोक सियानप होई, सियान हो गे वो ह, ओकरो दिमाग ह खराब हो गे तइसे लागथे। बरजतिस नहीं ये लइका मन ला, मत जाओ जी, बड़े बड़े से नी टूटिस रे भइया, त तुमन काबर जावत हो गा? अइसे कहिके एको झिन मन ये समझावत नहीं हे। सखी सब विधि कछु जान न जानी। सखी मन कर कहत रहय, त सखी मन घलो कहय, कइसे करबे बहिनी, जइसे छोटे नहीं जानना चाहिए कई ठोक चीज ला, जहर ला एक बूंद पीबे तभो मर जाबे नहीं गा, भले माहू ल नहीं मरही, लेकिन आदमी बर एक बूंद ही काफी हे। तइसने ढंग के ये मन ला छोटे नहीं जानना चाहिए। रानी समझइस, तब कुल मिला के आठों झिन ह वो डोंगा में चढ़े रिहिस भगवान शंकर के धनुष रूपी डोंगा में। डोंगा जइसे टूट गे, तब सबो कोई बूड़ गे। कोन कोन जे चढ़े रिहिसे, चढ़ा जो प्रथमहि मोह बस, जतका झिन पहिली ले चढ़े रिहिस ते मन ह बूड़ गे। कभू कभू कि ये डोंगा काबर बूड़ गे जी, अइसे कहिके चढ़इया चढ़े गा, ये डोंगा काबर बूड़ गे, अइसे कहिके टूट गे किहिन। तब देखे होहू गा तुमन, डोंगा गांव खरो हे नहीं भाई, त डोंगा में एकाठो छेदा रथे नहीं, तहाने छेदा डहर ले पानी चल देथे अउ पानी जादा भरथे नहीं, तहान डोंगा बूड़ जाथे, बूड़थे त नहीं बूड़े गा? तेकर सेती बाल्टी वाल्टी रखे रथे पानी ल फेंके बर, डोंगा भीतरी के पानी ल फेंके बर। हालांकि पानी में चलथे वो ह, बांस भर पानी में चलथे वो ह, लेकिन जादा पानी ओकरे ऊपर कन्हो आगे अंदर में, त जान ले वो डोंगा बूड़ही। तब वो छेदा नहीं होना चाहिए डोंगा में। त ये डोंगा में का छेदा हे, अइसे कहि किहिन, तो अभिमान रूपी छेद हे तौन ये डोंगा में रिहिस, तेकर सेती ये डोंगा हे तौन बूड़िस, अइसे किहिन। काबर भगवान राम हे तौन ज्ञान हरे, अउ ये डोंगा धनुष का हरे, अभिमान हरे, समष्टि अहंकार के प्रतीक कहे जाथे। तो ज्ञान के माध्यम से अभिमान हे तौन टूट गे, टूटिस तभे चढ़े रिहिस ते मन ह बूड़ गे। आओ, समय संकेत करवात हन अब, अउ अंतिम जलाहूं के मैं देखत रहे हूं। आज गए का हो बेटा? लेन पीला बत्ती जलान हुआ, गला गला पिरा के ते काले चले बड़े मुला। आवा, पीला बत्ती संकेत और एक भजन के पश्चात आप मन के मन से हम सादर विदा लेबो। बोल लखन सिया रामचंद्र भगवान की जय हो। मेरे प्रभु जानते हैं हो। आइए, महावीर जी का भजन करते हैं और माता और बहनों से निवेदन है, सभी अपने हाथ ऊपर करके और ताली बजाकर महावीर जी का, कल महावीर जी का जयंती है। वो प्रभु जानते हैं बात घट घट की, बजाए जा, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी। मेरे प्रभु जानते हैं बात घट घट की, घट घट की, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी। तेरे माथे पे है बेटा एक तलवार लटकी, तेरे माथे पे है बेटा तलवार लटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी। यह प्रभु यह ले, किसकी चली ये, किसकी चली, किसकी चली यार, किसकी चली? तेरे राम जी के आगे ये किसकी चली यार, किसकी चली, किसकी चली? तूने जाने नहीं लीला नटखट की, तूने जाने नहीं लीला नटखट की। बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी। जो भी आगे आएगा उसे देखा जाएगा, देखा जाएगा, ओ देखा जाएगा। तेरे सामने ये भक्त ये कौन पाएगा, कौन पाएगा, कौन पाएगा? अरे फिकर न कर हो, अरे फिकर न कर तू फोकट की, बजाए जा, बजाए जा तू हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी। मेरे प्रभु जानते हैं बात घट घट की, मेरे प्रभु जानते हैं बात घट घट की, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी। तुझे माता जी ने घर से निकाला तो क्या, निकाला तो क्या, निकाला तो क्या, निकाला तो क्या? थोड़ी देर में बिगड़ दे दीवाला तो क्या, दीवाला तो क्या, दीवाला तो क्या, दीवाला तो क्या? तू भी देखता है हो, तू भी देखता है जग अपने मदद की, बजाए जा, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी। प्रभु जानते हैं घट घट की, मेरे प्रभु जानते हैं घट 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 की, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, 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 बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी।